Hello students, Master Cadre subject English. Our today's topic is from Elizabeth period, William Shakespeare. Before starting this writer, I request you to subscribe my channel. For notification, press on the bell icon, like and share with your friends. If any kind of suggestion or doubt, then comment in the comment box. Let's start William Shakespeare. ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਬਰਥ 23 ਅਪ੍ਰੈਲ 1564 ਹਾਂਜੀ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦਾ ਜਨਮ 30 ਅਪ੍ਰੈਲ 1564 ਨੂੰ ਐਲਿਜ਼ਾਬੈਥ ਏਰਾ ਹਾਂਜੀ ਨੋਟ ਕਰਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦਾ ਬਰਥ ਹੈ ਜੋ ਐਲਿਜ਼ਾਬੈਥ ਏਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਹਾਂਜੀ ਡੈਥ 23 ਅਪ੍ਰੈਲ 1616 ਜੈਕੋਬੀਅਨ ਏਰਾ ਹਾਂਜੀ ਇਹੀ ਨੋਟ ਕਰਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦਾ ਜੋ ਬਰਥ ਹੈ ਉਹ ਹੋਇਆ 23 ਅਪ੍ਰੈਲ ਨੂੰ ਔਰ ਡੈਥ ਹੋਈ ਆ 23 ਅਪ੍ਰੈਲ ਨੂੰ ਹਾਂਜੀ ਸੇਮ ਡੇਟ ਨੂੰ ਬਰਥ ਐਂਡ ਡੈਥ ਹੋਈ ਹੈ ਐਂਡ ਸੈਕਿੰਡ ਥਿੰਗ ਇਜ਼ ਨੋਟੇਬਲ ਇਜ਼ ਬਰਥ ਇਨ ਐਲਿਜ਼ਾਬੈਥ ਏਰਾ ਹਾਂਜੀ ਜੋ ਬਰਥ ਹੋਇਆਗਾ ਜਨਮ ਹੋਇਆ ਐਲਿਜ਼ਾਬੈਥ ਏਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਜੋ ਡੈਥ ਹੋਈ ਹੈ ਉਹ ਜੈਕੋਬੀਅਨ ਏਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਈ ਹੈ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਨੇ ਨੋਟੇਬਲ ਥਿੰਗਸ ਨੇਗੀਆਂ ਹਾਂਜੀ ਬਰਥ ਪਲੇਸ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦਾ ਜੋ ਜਨਮ ਪਲੇਸ ਆਊਗਾ ਸਟੈਟਫੋਰਡ ਅਪੋਨ ਐਵਨ ਯੂਕੇ ਹਾਂਜੀ ਸਟੈਟਫੋਰਡ ਅਪੋਨ ਐਵਨ ਯੂਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸਪਾਊਸ ਵਾਈਫ ਨੇਮ ਹਿਜ਼ ਵਾਈਫ ਨੇਮ ਇਜ਼ ਐਨ ਹੈਥਵੇ ਹੀ ਇਜ਼ ਐਨ ਇੰਗਲਿਸ਼ ਪਲੇ ਰਾਈਟਰ ਹਾਂਜੀ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਇੰਗਲਿਸ਼ ਪਲੇ ਰਾਈਟਰ ਨੇ ਪੋਇਟ ਐਂਡ ਐਕਟਰ ਸੀ ਹਾਂਜੀ ਹੀ ਇਜ਼ ਓਫਨ ਕਾਲਡ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਕਸਰ ਇੰਗਲੈਂਡਸ ਨੈਸ਼ਨਲ ਪੋਇਟ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਕੁਐਸਚਨ ਹੈ ਪੇਪਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਹੂ ਇਜ਼ ਨੋਨ ਐਜ਼ ਦੀ ਇੰਗਲੈਂਡਸ ਨੈਸ਼ਨਲ ਪੋਇਟ he is ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਐਂਡ ਦਾ ਵਾਰਡ ਆਫ ਐਵਨ ਹਾਂਜੀ ਵਾਰਡ ਆਫ ਐਵਨ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਔਰ ਸਿੰਪਲੀ ਜੇ ਕਹੀਏ ਇਸ ਨੂੰ ਦਾ ਬਾਰਡ ਵੀ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨੂੰ ਹੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਇਹ ਮੋਲਡ ਹੋ ਕੇ ਆ ਸਕਦਾ ਕੁਐਸਚਨ ਹਾਂਜੀ ਵੈਪਟਾਈਜ਼ਡ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨੇ ਜੋ ਉਹ ਵੈਪਟਾਈਜ਼ਡ ਕਦੋਂ ਹੋਏ ਸੀ 26 ਅਪ੍ਰੈਲ 1564 ਹਾਂਜੀ ਯਾਦ ਰੱਖਿਓ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦਾ ਬਰਥ ਹੋਇਆ 23 ਅਪ੍ਰੈਲ ਨੂੰ ਹਾਂਜੀ ਜੋ ਵੈਪਟਾਈਜ਼ਡ ਹੋ ਗਏ ਸੀਗੇ ਆਫਟਰ 3 ਡੇਜ਼ 26 ਅਪ੍ਰੈਲ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਨਾ ਈਜ਼ੀ ਹੋ ਜਾਊਗਾ ਇਸ ਵੇ ਨਾਲ ਰੈਸਟਿੰਗ ਪਲੇਸ ਹਾਂਜੀ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਡੈਥ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਰੀਡ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਗਾ ਦਬਾਇਆ ਜਾਂਦਾ ਰੈਸਟਿੰਗ ਪਲੇਸ ਕਿੱਥੇ ਸੀ ਚਰਚ ਆਫ ਦਾ ਹੋਲੀ ਟ੍ਰਿਨਿਟੀ ਸਟੈਟਫੋਰਡ ਅਪੋਨ ਐਵਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹਾਂਜੀ ਕੁਐਸਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਸ਼ਨ ਬਣ ਕੇ ਆ ਸਕਦੇ ਨੇਗੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿੱਥੇ ਰੈਸਟਿੰਗ ਪਲੇਸ ਹੈ ਓਨਲੀ ਟ੍ਰਿਨਿਟੀ ਆ ਸਕਦਾ ਉਹ ਵੀ ਆਨਸਰ ਹੈ ਓਨਲੀ ਸਟੈਟਫੋਰਡ ਅਪੋਨ ਐਵਨ ਆ ਸਕਦਾ ਉਹ ਵੀ ਰਾਈਟ ਆਨਸਰ ਹੈ ਜੇ ਦੋਨੇ ਆਪਸ਼ਨ ਆ ਜਾਂਦੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਏ ਐਂਡ ਬੀ ਜੋ ਵੀ ਆਪਸ਼ਨ ਹੋਣਗੇ ਹਾਂਜੀ ਨੈਕਸਟ ਜੌਨ ਮਿਲਟਨ ਕਾਲਡ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਹਾਂਜੀ ਜੌਨ ਮਿਲਟਨ ਨੇ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨੂੰ ਅ ਫੈਂਸੀ ਚਾਈਲਡ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹੂ ਕਾਲਡ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਅ ਫੈਂਸੀ ਚਾਈਲਡ ਜੌਨ ਮਿਲਟਨ ਹਾਂਜੀ ਚਿਲਡਰਨ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੇ ਜੋ ਨੇ 3 ਚਿਲਡਰਨ ਨੇ ਹਾਂਜੀ ਫਰਸਟ ਇਜ਼ ਡਾਟਰ ਸੁਜ਼ਾਨਾ ਹਾਂਜੀ ਫਰਸਟ ਕੌਣ ਹੈ ਡਾਟਰ ਨੇ ਸੁਜ਼ਾਨਾ ਸੈਕਿੰਡ ਐਂਡ ਥਰਡ ਹੈਮਨੇਟ ਐਂਡ ਜੂਡਿਥ ਹਾਂਜੀ ਇਹ ਦੋਨੋਂ ਕੀ ਨੇ ਟਵਿਨਸ ਨੇ ਫਰਟੀਨਲ ਟਵਿਨਸ ਨੇ ਮਤਲਬ ਕਿ ਇੱਕ ਬॉय ਤੇ ਇੱਕ ਗਰਲ ਹਾਂਜੀ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੀਆਂ 2 ਗਰਲਸ ਨੇ ਸੁਜ਼ਾਨਾ ਐਂਡ ਜੂਡਿਥ ਐਂਡ ਵਨ ਓਨਲੀ ਸਨ ਹੈ ਜੋ ਹੈਮਨੇਟ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਰਿਟਨ ਔਨ ਦਾ ਔਰ ਡਿਲੀਵਰਡ ਹਾਂਜੀ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਨੇ ਰਾਈਟ ਔਰ ਡਿਲੀਵਰਡ ਕੀਤੇ ਨੇ 43 ਲੈਕਚਰਸ ਹਾਂਜੀ ਹਾਊ ਮੈਨੀ ਲੈਕਚਰਸ 43 ਲੈਕਚਰਸ ਔਨ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੇ ਉੱਤੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਇਨ 1811 ਟੂ 1812 ਦੇ ਵਿੱਚ ਇਨ ਦੀਸ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਹਾਈਲੀ ਪ੍ਰੇਜ਼ਡ ਹਾਂਜੀ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਨੇ ਇਹਨਾਂ 43 ਲੈਕਚਰਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨੂੰ ਕਾਫੀ ਪ੍ਰੇਜ਼ ਕੀਤਾ ਕਾਹਦੇ ਲਈ ਫॉर ਹਿਸ ਪਾਰ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਐਂਡ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਕਾਲਡ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੀ ਪਾਰ ਤੇ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਨੂੰ ਪ੍ਰੇਜ਼ ਕੀਤਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਨੂੰ ਕੀ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹਾਈਬ੍ਰਿਡ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਹਾਂਜੀ ਕਿਹੜੀ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਹਾਈਬ੍ਰਿਡ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਕੁਐਸਚਨ ਹੈ ਕਿ ਕਿਸਨੇ ਲੈਕਚਰਸ ਡਿਲੀਵਰ ਕੀਤੇ ਨੇ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਤੇ ਔਰ ਹਾਊ ਮੈਨੀ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਨੇ ਕੀਤੇ ਨੇਗੇ 43 ਕੀਤੇ ਨੇਗੇ ਹਾਂਜੀ ਕਾਸ ਦੇ ਲਈ ਕੀ ਪ੍ਰੇਜ਼ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਨੂੰ ਕੀਤਾ ਪਾਰ ਨੂੰ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਨੂੰ ਹਾਈਬ੍ਰਿਡ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕੁਐਸਚਨ ਬਣ ਕੇ ਆ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਹੂਜ਼ ਇਮੈਜੀਨੇਸ਼ਨ ਇਜ਼ ਕਾਲਡ ਹਾਈਬ੍ਰਿਡ ਇਮੇਜਿਨੇਸ਼ਨ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਬਾਈ ਹੂਮ ਐਸ.ਟੀ. ਕੁਲਰਿਜ ਹਾਂਜੀ ਨੈਕਸਟ ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਕੰਪੇਅਰ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਐਂਡ ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਹਾਂਜੀ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ ਕਿ ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਨੇ ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਤੇ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨੂੰ ਕੰਪੇਅਰ ਕੀਤਾ ਇਨ ਹਿਜ਼ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਐਸੇ ਡਰਾਮੈਟਿਕ ਪੋਇਜ਼ੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ ਬਹੁਤ ਵਾਰ ਪੇਪਰ 'ਚ ਕੁਐਸਚਨ ਆਇਆ ਕਿ ਕਿਸਨੇ
ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਐਂਡ ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਨੂੰ ਕ੍ਰਿਟੀਕਲ ਐਸੇ ਡਰਾਮੈਟਿਕ ਪੋਇਜ਼ੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਪੇਅਰ ਕੀਤਾ ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਨੇ, ਜਾਂ ਮੋਲਡ ਹੋ ਕੇ ਆ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਨੇ ਆਪਣੀ ਬੁੱਕ ਐਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਡਰਾਮੈਟਿਕ ਪੋਇਜ਼ੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸ ਨੂੰ ਕੰਪੇਅਰ ਕੀਤਾ, ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਐਂਡ ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਨੇ। ਹਾਂਜੀ, ਦਾ ਮੋਸਟ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਥਿੰਗ ਇਜ਼ ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਸੈਡ, ਜੌਨ ਡਰਾਈਡਨ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ, I admire Ben Jonson. Admire means like. I like or admire Ben Jonson, but I love Shakespeare. Most important quotation. John Dryden said, उन्हें क्या, he was the man of all modern and perhaps ancient poets had the largest and most comprehensive soul. हाँ जी, जॉन ड्राइडन ने विलियम शेक्सपियर ਲਈ ਕਿਹਾ ਕਿ he was the man of all modern and perhaps ancient poets had the largest and most comprehensive soul. Ben Jonson wrote an elegy. हाँ जी, Ben Jonson ने elegy भी लिखी आ on the death of Shakespeare ਦੇ ਉੱਤੇ. He said, Ben Jonson ने लिखी है जी Shakespeare ਤੇ, he said he is not a one age but of all ages time. हाँ जी, उसने किया कि शेक्सपियर सिर्फ एक एज का नहीं हैगा, all ages का पोइट है। हाँ जी, जो उन्होंने बैन जॉनसन ने जो एलिजी लिखी हैगी, उस एलिजी का नाम है शेक्सपियर, ऑन शेक्सपियर। शेक्सपियर, हाँ जी। नैक्सट, ही सैड ही इज़ नॉट वन एज, बहुत इंपॉर्टेंट कोटेशन हैगी। वन ही इज़ नॉट ऑफ वन एज बट ऑफ ऑल एजिज एंड टाइम्स, एजिज भी लिख के आ सकता और टाइम्स भी, वट एवर ਤੁਸੀਂ ਟਿਕ ਕਰ ਦੇਣਾ। ਕਿਸਨੇ ਕਿਹਾ, ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਨੇ। ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨਿਊ ਲਿਟਲ ਲੇਟਿਨ ਬਟ ਲੈਸ ਗ੍ਰੀਕ। ਹਾਂਜੀ, ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਵਿਲੀਅਮ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨਿਊ ਲਿਟਲ ਲੈਟਿਨ ਲੈਂਗੁਏਜ ਬਟ ਲੈਸ ਗ੍ਰੀਕ, ਔਰ ਅਦਰ ਵਰਡਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਗਿਆ ਦੋ had small Latin and less Greek. Sweet Swan of Avon, हाँ जी, जो बैन जॉनसन ਨੂੰ स्वीट स्वैन ऑफ एवन भी किसने किया गा, बैन जॉनसन ने किया है। हाँ जी, नैक्सट, मैथ्यू अर्नोल्ड wrote a sonnet on Shakespeare। हाँ जी, मैथ्यू अर्नोल्ड ने एक सोनेट लिखिया शेक्सपीयर ਦੇ ਉੱਤੇ, ओ शेक्सपीयर। हाँ जी, चार्ल्स लैम एंड मैरी लैम। हाँ जी, चार्ल्स लैम एंड मैरी लैम ने कन्वर्टेड 20 प्लेज। हाँ जी, चार्ल्स लैम एंड मैरी लैम ने कोलैबोरेशन ਦੇ ਵਿੱਚ ਟੁਗੈਦਰ 20 प्लेज ने जो शेक्सपीयर ਦੇ ਉਸਨੂੰ ਇਨਟੂ ਸਿੰਪਲ ਪ੍ਰੋਜ਼ ਸਟੋਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਨਵਰਟ ਕੀਤਾ ਹੈ ਇਨ ਕਲੈਕਸ਼ਨ ਆਫ। हाँ जी, ਕਿਹੜੀ ਕਲੈਕਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ, ਟੇਲਸ ਆਫ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੇ ਵਿੱਚ 1807 ਦੇ ਵਿੱਚ। हाँ जी, ਨੈਕਸਟ 26 ਸੋਨੇਟਸ। हाँ जी, जो ਨੈਕਸਟ ਉਹਦੇ 26 ਸੋਨੇਟਸ ਆਰ ਐਡਰੈਸ ਟੂ, सॉरी हाँ जी, सॉरी उरे पेज डिसऑर्डर हो गए ने, नैक्सट पेज ते चलते हैं। हाँ जी, डॉक्टर सैमुअल जॉनसन राइट अ क्रिटिकल बुक अबाउट शेक्सपीयर। डॉक्टर सैमुअल जॉनसन ने विलियम शेक्सपीयर के उपर एक क्रिटिकल बुक लिखी आ, प्रीफेस टू शेक्सपीयर। हाँ जी, नैक्सट है, डॉक्टर सैमुअल जॉनसन कॉल्ड शेक्सपीयर आ पोइट ऑफ नेचर। हाँ जी, उसने विलियम शेक्सपीयर ਨੂੰ पोइट ऑफ नेचर किया है, सैमुअल जॉनसन ने। हाँ जी, बिकॉज हिज करैक्टर्स आर नैचुरल, क्योंकि उसके जो भी करैक्टर यूज़ किए हैं वो सारे नैचुरल ने। ए.सी. ब्रैडले रॉट आ शेक्सपीरियन ट्रैजेडी। हाँ जी, ए.सी. ब्रैडले ने शेक्सपीरियन ट्रैजेडी लिखी। इट कॉन्टेन्स 10 लैक्चरस, ये 10 लैक्चरस ने ऑन अबाउट किस दे लिए ने, फॉर ग्रेट ट्रैजेडीज। हाँ जी, जो विलियम शेक्सपीयर दी 4 ग्रेट ट्रैजेडीज ने उसके उपर ने, किहड़ियां 4 ट्रैजेडीज ग्रेट ने, बहुत इंपॉर्टेंट ने, हैमलेट, ओथेलो, किंग लियर एंड मैकबेथ। हाँ जी, विलियम शेक्सपीयर रॉट 154 सोनेट। विलियम शेक्सपीयर ने 154 सोनेट लिखे ने एंड 2 नरेटिव पोइम्स लिखिया ने, ऑल सोनेट्स टुगैदर पब्लिश्ड इन 1609। हाँ जी, ਜਿਹੜੇ ऑल सोनेट्स ने 154 ने सारे टुगैदर पब्लिश्ड होए ने 1609 ਦੇ ਵਿੱਚ। ਹੀਜ਼ फस्ट 126 सोनेट। हाँ जी, जो ये पहले 126 सोनेट ने आर एड्रैस टू हिज फ्रेंड। हाँ जी, इन्होंने अपनी फ्रेंड को एड्रैस किए ने, सॉरी उरे मैं ਉਹਦਾ नाम लिखना भुल गई, मिस्टर W.H ਨੂੰ। हाँ जी, मिस्टर W.H ਨੂੰ डेडिकेट किए ने उसने, जो फस्ट 26 सोनेट्स ने। हाँ जी, ये कौन ने जी, मिस्टर W.H कौन ने, ये 3rd अर्ल ऑफ साउथहैम्पटन ने। हाँ जी, 3rd
अर्ल ऑफ साउथहैम्पटन ने। हाँ जी, इन्हां दा पूरा नाम है, दस दिन, पूरा नाम क्या है? रित्सले, WRITHESLEY, रित्सले हैनरी, रित्सले हैनरी इन्हां दा पूरा नाम है। नोट कर रहे हो रे, सॉरी टू फॉरगेट राइट हेयर। हाँ जी, वो नैक्सट। हाँ जी, फर्स्ट जो 26 सोनेट्स ने, तुहानूं पता चल गया कि WH ਨੂੰ ਡੈਡੀਕੇਟ ਕੀਤੇ ਨੇ ਆਪਣੇ ਫਰੈਂਡ ਨੂੰ। हाँ जी, ਨੈਕਸਟ ਜੋ 26 सोनेट्स थे, इस तो बाद जो 26 नैक्सट सोनेट्स ने आर एड्रैस टू हिज बिलवड डार्क लेडी। हाँ जी, इन्होंने अपनी बिलवड वाइफ है जो डार्क लेडी है जो उसनों की कीते ने, डेडिकेट कीते ने। हाउ मैनी? नैक्सट 26 सोनेट्स। हाँ जी, सोनेट 127 टू 152। हाँ जी, सोनेट 127 टू 152 नॉन एज डार्क लेडी सोनेट भी जानिया जाता गा। बहुत इंपॉर्टेंट है कि किन्ने सोनेट ने, 154 ने। फर्स्ट 126 सोनेट अपने फ्रेंड ਨੂੰ डेडिकेट ਕੀਤੇ ਨੇ, नैक्सट 26 अपनी बिलवड डार्क लेडी ਨੂੰ ਕੀਤੇ ਨੇ, 127 टू 152 जो नॉन एज डार्क लेडी सोनेट। हाँ जी, लास्ट 2 सोनेट्स ने जो बच गए आर नॉट एड्रैस टू एनीबडी, उसने किसी ਨੂੰ भी डेडिकेट नहीं ਕੀਤੇ। शेक्सपीयर सोनेट इज़ डिवाइडेड। हाँ जी, शेक्सपीयर के जो सोनेट ने डिवाइड किए गए हैं 4 सैक्शन च। हाँ जी, 3 क्वार्टियंस किए हैं एंड 1 कपलेट के किए हैं। हाँ जी, राइम स्कीम की आ मोस्ट इंपॉर्टेंट है शेक्सपीयर के सोनेट्स की राइम स्कीम की आ, AB AB, CD CD, EF EF, GG। हाँ जी, ही रॉट 37 प्लेज। मोस्ट इंपॉर्टेंट, हाउ मैनी प्लेज विलियम शेक्सपीयर रॉट? 37 प्लेज। हाँ जी, इन्हां 37 प्लेज ਦੇ ਵਿੱਚੋਂ 36 प्लेज पब्लिश टुगैदर। हाँ जी, ये टुगैदर पब्लिश होए ने 36 प्लेज। वॉल्यूम ਕਿਹੜੀ वॉल्यूम ਦੇ ਵਿੱਚ? द फर्स्ट फॉलियो ਦੇ ਵਿੱਚ इन 1623 ਦੇ ਵਿੱਚ। हाँ जी, 37 ने 36 प्ले ਹੋਏ ਨੇ। ਕਿਹੜਾ ਰਹਿ ਗਿਆ ਜਿਸਨੂੰ ਇਸ ਨੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਬਲਿਸ਼ ਨਹੀਂ ਕੀਤਾ? ਪੈਰੀਕਲਸ। हाँ जी, ਪੈਰੀਕਲਸ ਨੇ ਜੋ ਰਹਿ ਗਿਆ ਉਹ ਸਕਿਪ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ, ਕਿਹੜਾ ਨਹੀਂ ਹੈ? 7 ਈਅਰਸ ਆਫਟਰ ਦਾ ਡੈਥ ਆਫ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ। हाँ जी, ਇਹ ਪਬਲਿਸ਼ ਹੋਏ ਨੇ ਟੁਗੈਦਰ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੀ ਡੈਥ ਤੋਂ 7 ਈਅਰ ਬਾਅਦ। ਇਹ ਕਿਸ ਦੁਆਰਾ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ? ਬਾਏ ਜੌਨ ਹੈਮਿੰਗਸ ਐਂਡ ਹੈਨਰੀ ਕੌਂਡਲ ਦੁਆਰਾ। हाँ जी, मूव टू नैक्सट। शेक्सपीयर मोस्ट प्लेज। हाँ जी, जो शेक्सपीयर के ज़्यादातर प्ले नेगे ये ग्लोब थिएटर के जो प्लेड किए गए हैं। बहुत इंपॉर्टेंट है, शेक्सपीयर के मोस्टली प्ले ग्लोब थिएटर के प्लेड किए गए हैं, परफॉर्म किए गए हैं। बिल्ट इन जो ग्लोब थिएटर है वो 1599 के 1599 के जो ये बिल्ट होया। बहुत इंपॉर्टेंट है, ग्लोब थिएटर कदों बिल्ट होया? थिएटर बिल्ट बाय। हाँ जी, जो थिएटर है किस द्वारा बनाया गया? द लॉर्ड चैंबरलेन्स मैन। हाँ जी, इस कंपनी द्वारा बनाया गया। ये कंपनी सी शेक्सपीयर की। इन 16। हाँ जी, इस तक तो क्लीयर हो गया होगा। नाउ इन 1630 1613 ਦੇ ਵਿੱਚ कॉट फायर। हाँ जी, ग्लोब थिएटर ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਗ ਲੱਗ ਗਈ। दिस थिएटर वाइल प्लेइंग कदों लगी? ਜਦੋਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ प्ले ਚੱਲ ਰਿਹਾ ਸੀਗਾ हैनरी 8। बहुत इंपॉर्टेंट है, ग्लोब थिएटर है जो वो कदों पब्लिश बिल्ट होया? 1599 ਦੇ ਵਿੱਚ। कदों अग लगी? 1630 ਦੇ ਵਿੱਚ। हाँ जी, फायर लगी। तो बहुत इंपॉर्टेंट है कि उस टाइम ਕਿਹੜਾ प्ले हो रहा ਸੀਗਾ? हैनरी 8 प्ले हो रहा ਸੀਗਾ। हाँ जी, उस तो बाद 1642 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ थिएटर की हो गया? क्लोज हो गया बाय प्यूरिटन्स ने। प्यूरिटन्स ने ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬੰਦ ਕਰਤਾ। हाँ जी, आई होप यू लाइक एंड अंडरस्टैंड दिस वीडियो। हाँ जी, ये फर्स्ट पार्ट है जी, क्योंकि तुहानू पता है कि शेक्सपीयर काफ़ी ज़्यादा लेंथी है। अज सिर्फ मैं इसकी बायोग्राफी ही तुहानू करा सकी। हाँ जी, कल आप इसदियाँ ट्रेजडीज करांगे। हुण डेली ही आप वर्क करांगे विलियम शेक्सपीयर ते नीयर अबाउट 4-5 दिन लगणगे, क्योंकि काफ़ी ज़्यादा लेंथी है। मैं चाहुंदी हाँ कि तुहानू बिल्कुल क्लीयर समझ आए। कोई डाउट है, कोई सुजैशन है, कुछ भी है तो तुसीं वो कमेंट बॉक्स के कमेंट कर सकते हो। हाँ जी, जे तुसीं होर ज़्यादा वीडियोज़ देखना चाहुंदे हो, जो तुसीं स्किप कर चुके हो, तो उपर आए आई बटन के उपर क्लिक करो। हाँ जी, उस नाल तुसीं वीडियोज़ देख सकते हो। हाँ जी, आपां नैक्सट वीक तो नीयर अबाउट 7-8 डेज़ आफ्टर ऑनलाइन क्लासेस स्टार्ट करने वाले हैं। स्पैशल राइटर्स के मेन वर्क्स के जो एग्जाम पॉइंट ऑफ व्यू तो होगा। हाँ जी, इस तो इलावा लिंग्विस्टिक के क्वेश्चनस MCQs। जे कोई भी सुजैशन है, कोई पर्टिकुलर तुहानू राइटर चाहिए है,
ਜਾਂ ਉਸਦਾ ਕੋਈ ਮੇਨ ਵਰਕ ਚਾਹੀਦਾ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕਮੈਂਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਥੈਂਕ ਯੂ। ਜੋ ਬੈਨ ਜੌਨਸਨ ਨੇ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਦੇ ਉੱਪਰ ਟ੍ਰੈਜਡੀ ਲਿਖੀ ਆ, ਉਸ ਟ੍ਰੈਜਡੀ ਦਾ ਨਾਮ ਔਨ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਨਹੀਂ ਹੈ। ਔਨ ਸ਼ੇਕਸਪੀਅਰ ਜੋ ਹੈ ਉਹ ਮਿਲਟਨ ਦੁਆਰਾ ਲਿਖੀ ਗਈ ਹੈ। ਕਾफ़ी ज़्यादा कन्फ्यूज़न है क्योंकि शेक्सपियर के उपर काफ़िया ने लिखे है, किसी ने शेक्सपियर ऑन शेक्सपियर। सो तुसी ठीक कर लो कि जो ऑन शेक्सपियर है वो मिल्टन द्वारा लिखी गई है और बैन जॉनसन द्वारा है वो सिर्फ ओनली नेम किया शेक्सपियर है। हाँ जी, शेक्सपियर। थैंक यू।